लगी रवे, जां तेरी सस्स लड़ाकी ऐ वे गोरिये, जां तेरे मां-प्यो दी दूर वे। आप निक्की बार बड्डे वे गबरू, मापे आदि ताला लाई रे। दोस्तो, साढ़े ग्रां दा बचपन तुस दिक्खो, किन्नी तंदरुस्ती वास्तै अपनियां पारंपरिक खेढां खेढा करदे न, पर शैह्रें च दिक्खो, बच्चे जेह्ड़े न, ओह् कंप्यूटर दे बिच बेहियै अपनी वीडियो गेमां खेढदे न। ग्राएं दे बच्चे तां तंदरुस्त होंदे न कि अपनी पढ़ाई दे कन्नै-कन्नै अपनी पारंपरिक खेढां जेह्ड़ियां, ओह् खेढना निं भुलदे। एह् बच्चे जेह्ड़े न, नौनिहाल न ग्रां दे, अपनी कसरत दा जेह्ड़ा माध्यम उ'नेंगी लब्भा दा, अपने मनोरंजन दा, ओह् एह् साढ़ी पारंपरिक खेढां न। एह् बी थुआढ़े कन्नै पजाने दी कोशश कीती। खास करियै जिसलै पकवान सांझा होंदा, अस सोआद लैन्ने आं ते जीभां थुआड़ियां बी गिल्लियां होंदियां। एह् नज़ारे न सिर्फ ग्राएं दे बिच, जिसलै कोई धारें सारा परिवार किट्ठा होंदा, भांति-भांति दे पकवान पकदे। अज्ज दा पकवान खास करियै साढ़े डोगरें दे पकवानें दा राजा ऐ, ओह् ऐ घ्यूर। घ्यूरा दा सोआद बी असें थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश कीती। ते हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, ग्रां दे बिच जेह्ड़ा बी कुल बसदा, उस कुल दा इक कुल देवता जरूर होंदा, जेह्दे पर लोकें दी मती सारी आस्था होंदी। ओह् हर दिन ध्यार पर आइयै उं'दे अग्गें मत्था टेकी, नतमस्तक होई, उस बाबे दा, उस कुल देवता दा आशीर्वाद प्राप्त करदे न। कुल देवते दा इक स्थान दस्सेआ, उत्थूं दे जेह्ड़े मुख्य महंत न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ रूपलाल ऐ जी। रूपलाल जी, खास करियै आखदे भई सब तों पैह्ले जिसलै बंदा धरती पर कदम रखदा ते मां-प्यो दी सेवा ते कन्नै गै जेह्दे कन्नै कुल चले दा होऐ, उस कुल देवते गी जरूर मन्नना चाहिदा। तुस केह् आखना चांह्दे, किन्नी आस्था इस कुल देवते दे उप्पर, और केह्ड़ा देवता थुआढ़ा ऐ? साढ़ा एह् बाबा भैरव नाथ ऐ। जी। ते इं'दी जगह जेह्ड़ी, पैह्ली जगह जेह्ड़ी पाकिस्तान च, उत्थूं दे टुरियै इत्थै आए। जी। ते अज्ज कोला कोई मेरे ख्याल ठाकुर द्वारे दे बराबर गै, मतलब, एह्दी स्थापना। कोई दिन ध्याड़ा तुस इं'दा बनांदे ओ? हां जी, साल दा इक दिन होंदा इं'दा। जी। जग भंडारा होंदा, काफी बड्डा भंडारा करने आं अस। केह्ड़ा दिन निश्चत कीते दा तुसें? असें हाड़ एह्दी, धर्मी म्हीने दी पुन्नेआ करनी ऐ। जी। इक गल्ल ऐ, जि'यां कुल देवते दी गल्ल चला दी, में पैह्ले बी आखेआ भई कुल जेह्दे कन्नै चलेआ, ओह्दे गै कुल दीपक सारा परिवार होंदा। जी। पर अज्ज केईं ऐसे धर्म गुरु आवा दे न जेह्ड़े अपने कुल देवते दे मोहरे चुक्कियै बाह्र सटांदे न, आखदे भई जो कुछ ऐ भगवान आसेआ, तुस अपने कुल गी छड्डी देओ। ओह् बड़ा गलत करदे न। ते सुख थोड़े पांदे न, सुख निं पांदे कदें बी। इ'नें कुल चलाए दा ऐ, इत्थै आया गै कोई निं हा जिसलै एह् आए। ते इं'दे गै आशीर्वाद कन्नै इसलै कोई 150 जीव होने। जी। ते इसी मन्नियै अजें तक चला दे आं। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तक पजाने दी कोशश करने आं। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, ग्रां दे बिच खास करियै जिसलै झौंगले रुक्ख बूह्टे होंदे, उं'दी छां दे बिच बेहियै ग्रां दे माह्नू किट्ठे होइयै अपने सुख दुख दियां गल्लां फरोलदे न। जि'यां कुतै अस दिक्खने शैह्रें बिच कुतै बत्ती बंद होई जा ते जीना म्हाल होई जंदा, पर इत्थै ग्रां दे बिच बत्ती बी बंद होई जा ते लोक किट्ठे होइयै बूह्टें थल्लै बौंह्दे, कुदरती एसी जेह्ड़ा ओह्दा नजारा लैंदे न। साढ़े कन्नै माह्नू खड़ोते न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते सांझा करने आं, उं'दी गल्लां थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? चमन लाल शर्मा जी। चमन लाल जी, खास करियै रुक्ख बूह्टें दी जिसलै गल्ल कीती जा, हां जी। अज्ज ते लोक उ'आं बड्ढियै ते अपने घर कोठे गै पा दे न, पर जेह्ड़े रुक्ख बूह्टे लाए दे न, हां जी। उं'दा किन्ना मजा औंदा, किन्नी ठंडक जेह्ड़ी अज्ज पुज्जा दी ऐ थुआढ़े बजुर्गें दे लाए दे बूह्टे दी? आए साढ़े पराने बजुर्गें दे बूह्टे लग्गे दे न, बाग इक अच्छा लगाए दा, इसदा नांऽ ऐ बागड़ी। चलो बागड़ी चलचै जी। जी। जिसलै 11-12 बजे लोक आम जेह्ड़े बेह्ले होंदे न जिसलै घरा, ते इत्थै आनियै ठंडी छां च अपना मजे कन्नै कोई ताश खेला दा। भगवत कथा इत्थै हर साल होंदी ऐ। जी। अट्ठ जेह्ड़ी ऐ भगवत कथा जेह्ड़ी इत्थै होई चुकी दियां न। इक गल्ल खास करियै थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, भई जि'यां अज्ज मते सारे विभाग बने दे न, पर जंगलात गी बधाना जां बृक्ख रुक्ख बूह्टें गी लाना। जी। पर अज्ज जि'यां आखदे भई बच्चें गी पालना, इ'यां गै रुक्ख बूह्टें गी बी पालना चाहिदा, लाना चाहिदा। बिल्कुल। केह् आखना चांह्दे ओ भई रुक्ख बूह्टे लग्गने चाहिदे? हां जी, रुक्ख बूह्टे लग्गने चाहिदे और ठंडी छां जेह्ड़ा कोई लाया समझो, जि'यां एह् पराने लगाए दे न बजुर्गें, बजुर्ग जेह्ड़े लाने आह्ले ओह् ते कोई निं ऐ इत्थै, जेह्ड़ी उं'दी अग्गें जनरेशन, नमीं जनरेशन ऐ, ओह् ठंडी ब्हा लै। उं'दा नांऽ जीवत ऐ इं'दे बूह्टें बिच्च। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, जिनें बजुर्गें एह् रुक्ख बूह्टे लाए दे न, चाहे ओह् धरती छड्डियै चली गेदे न, पर उं'दा नांऽ अमर रौह्ना जिन्ने चिरै तगर इस रुक्ख बूह्टे दी झौंगली छां जेह्ड़ी नमीं पीढ़ी लैंदी रौह्ग। तां गै लोक आखदे न भई जे कुतै घर बच्चा जमदा ते बच्चा जन्म दे कन्नै गै ओह्दे नांऽ दा इक रुक्ख बूह्टा लाना चाहिदा। हरियाली रवै, वातावरण शुद्ध होंदा और टैमा सिर बरखा बी होंदे न। अज्ज पॉल्यूशन दी, प्रदूषण दी जेह्ड़ी स्तर दिक्खा ने उच्चा होंदा जा दा, की कि लोक रुक्ख बूह्टे बढदे जा दे न, पर संसार दे बिच रुक्ख बूह्टें दी जरूरत मौत सारी ऐ। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा हा दोस्तो ग्रां खोजीपुर दा। एह्दे कन्नै गै अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपना ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन कुलदीप राज ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ।